जना नयमान जान देवेर भक्तिदार कोजू योर्दान नदीमा 7 हप्ता डुबो जना ओर जीवडा नानक्या बाळार जीवडार नाई वेगो, ऊ आचो वेगो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आजेर दाड़ो हापण से सदा भळताणी दीमो राजेर ग्रंथ 5मो हासेमारी खबरेउने ध्यान करलेन जारेचा। ह्यासेमा सीरिया वाळो छे जोको नयमान कनक जोको आदमी दिकारो छे। एर जीवनेमा वो जोको मोटो अचमकळार खबरेने हापण सामळेन जारेचा। सेवेन आचो सामळो। एलीशा सारी एलियार नाई कतराईको आचो अचमकळाने आचो कामेने कररो छे, वाते कररो छे। एलीशा कजोको हर एक वात कतराईको अर्थेती भरान छे। नयमान एक खोड़ेवाळो एलीशार तरपेती देवेर कृपार वडिती ओरो खोड़ रोग आचो वेगो। ऊ आचो वोजेर वासे एलीशाने इनाम देने पर हाटो ओर घरेना आयोजना गेहाजी धनेना आशा करन, पाप करन, देवेर सज्जान व्यारी वो। गेहाजीने खोड़ रोग आयो, परला आदमीने असीज आई, सेवक छे जोको गेहाजीने सराप आई। ये दी खबरेर वडिती इस्राएल मलकीमाज कोनी, बार कति कतिको एलीशार नाम भारी वडो, मालम वो, प्रचार वो। एलीशा कतरा मोटो भक्तिदार छ को सेन मालम वो। एर वडिती यहोवा देवेने महिमा आयो। सीरिया राज फाजरो मोटो छे जोको नयमान कनक जोको एक छे। एर पाळती यहोवा देवज सीरिया मलकेन जीत दिनो। जेर वासु ऊ ओर मालिकेर नंजरेमा मोटपण पान दयान पायो। ऊ भारी रोशमी वाळो लपण ऊ खोड़ रोगी वाळो। ई नयमान यूदुड़ कोनी, परल जाति वाळो लपण फाजरो आचो नायक कन नामेन पायो। एर वडिती सीरिया मलक कतराईको जीतेन पायो। देव वने हनु वाड़कम करलिदो। परल जाति वाळो रतोई देव वने ओर महिमार वासु वाड़कम करलिदो तोई करलिदो कतो तमेन विचित्र नाई छ के? देव फरो राजेने, नेबकदनेजरने, कोरेशुने, अलेक्जेंडरने वाड़कम करलिदो कोनी के? नयमान मोटो व्याराळु, जोरे वाळो, देवज वने जोर दिनो, ताकत दिनो, हिम्मत दिनो। ओर वडिती देव सीरिया मलकेने आशीष दिनो। वन से छे लपण ऊ खोड़ रोगी वाळो, मोटो रोगी वाळो। भाई बंधो, जगेमा कतराईको मोट आदमी छे, मोट मोट काम करेवाळ छे, काम किदो जको छे, लपण वो देवेर बेटी बेटा कोनी, वो पापी वेन छे। रोमा पत्रिका 3मो हासो 23मो हारीर वडिती कुणसी परक छेनी, से पाप करन देव देरो जको महिमाने पारे कोनी जूं जारे छे। कतरा मोटपण रतोई, कतरा ज्ञानीदार रतोई, कतरा मोटो वेराळु रतोई, कतरा साहुकार अनधानी वाळो रतोई, काई छे, आदमी पापी वेन छे। परल जाते वाळ खोड़ रोगी वाळो आदमीने समाजेमा रकाड़े छे, लपण यूदुल रकाड़ेनी, उंदेन गामे माईती बार भड़का दे छे। ऊ खोड़ रोग उजी केनी नाव जूं, केनी ने आपड़ जूं करे छे। लपण आजेरे दाड़ूमा खोड़ रोगे वाळेर वच्चे मोटो सेवा चालरो छे, उंदेन आचो कररे छे। ई खोड़ रोग पापेन निशान वेन छे। पाप कनक जोको खोड़ रोगेने एक येसुज आचो करे छे। पापीने प्रभु प्रेम करे छे। नयमानने कतराईको आचो ज्ञान छे। भारी उड़पुदार, हिम्मतदार, मोटो वेराळु जीतन आव छे। लपण ऊ खोड़ रोगी वाळो। नयमान ओर खोड़ रोगेने केनी मालम वेर छेनी जूं दाबलेणो कन केलदो। लपण ऊ आचो वेरो कोनी, हनुज पाप घुसन रेनी, दाबन रेनी, कतरा दाबला कतोई ऊ बार पड़ेरो तपेनी। हनु केनी मालम छेनी जूं ओरमा ऊ नयमान दाबन छे जोको ए खोड़ रोगेने कुण आचो करे छे? मसाणेने सुन्नम मारलारे काई फायदो छेनी। मसाण मसाणज, देव एकलोज पापीने रखे छे। वन ऊ जोर छे। काई वासे कतो येसु पवित्र वेन छे। हरदेर काळो येसु जोरे वाळो, आचो करे वाळो देव। सीरिया वाळ मळाव मळाव वेन निकळन जाताणी इस्राएल मलकेर उंपरे व्यार करने आये। आताणी इस्राएल माईती एक नानकी छ्वारीने पकड़लेन लाये। ऊ नानकी छ्वारी नयमानुर ग्वांडीने हाताबाई कराती छे, ओर हातेट छे। ई छ्वारी कुण केलेरो छो, एर बारेमा आपणेने मालम छेनी। लपण ऊ छ्वारी माँ बाप छेनी जको, कुणी अति गति छेनी जको, हेब्री जातेर छ्वारी ऊ। ई छ्वारी देवेर नंजरेमा रास मोटपण वेताणी छे, मोट वेताणी छे। एस्तेर, रूतु, बस्तेबा, सारा, रेबका, राहेल छ जको मोट मोट बाईऊ मा ई आवछे। देवेर नंजरे मा मोट छ जको अबी छ्वारी नयमानेर बीरने हाता बाई कराती छे। नयमानेर ग्वाणी रेट छे। ओर सेवा कररे छे। एक दाड़ ई छ्वारी ओर नाईकणे ती की, याडी, शोमरोनु मा एक भक्तिदार छे। ओ ढाई मार मालिक जावतो वन छ जको ई खोड़ रोग आचो करनाक छ कन की। ई छ्वारी हेब्री जातेर, अबे परल मलके मा दासीर काम कररी छे। वो काई कर सकेनी, ओर वातेने कुण सांभळ छे? लपण ओर मन मा छ जको आसाने सोचेने ओर नाईकण छ जको नयमानोर ग्वाणीने की, मार मालिक कतो राज समरयान जावतो कतराईको आचो रचे, ओते एक भक्तिदार छे, वो खोड़ रोगने आचो करच कन की। एलीशार नाम ओ दाड़ू मा सेन मालम, ओरो नाम सारी मलक फैलोताणी छे। ई खबर सांभळन राजेर ग्वाणी जान राजे ती की, कतो ओर घरेवाळे ती की, जना सीरिया राज को, म इस्राएल राजे ढई आदमीने मेलुचू, कतो उतरम लकुचू कन को। हनु केन जनाज 340 किलो रुपेने, 1,20,000 रुपया अतरा सोनने, 10 जता लत्ताना देन इस्राएल राजे ढई आदमीने मेलतो, उन उतरम लखो। वो उतरमेने इस्राएल राज वांचो, मार सेवक छ जको नयमानेन आयो जको खोड़ रोगेने तू आचो करनो कन को। इस्राएल राज वो उतरमेने वांचताणी लत्ता चीर लिदो। चीरलेन केरो छे, मार नाकेन वतो काई, बंचाड़ेन वतो काई, म देव के, एकेने आयो जको खोड़ रोगेने आचो कर कन मा ढई ई आदमीने मेलेरो काई? माती लड़ाई मारेर वासुज वो कुकन ढूंढरो छो को तम सोच करो कन इस्राएल राज को। ई खबर देवेर भक्तिदार छ जको एलीशा सांभळो। सांभळन को, राज, तार लत्ता काई वास चिरलिदो? इस्राएलू मा एक भक्तिदार छ कन वन मालम वजू वन मा ढई मेल कन को। भाई बंधो, सीरिया राज इस्राएल राजेने खबर केमलते खम वन डर आन पड़ो। ई काई को झगड़ेनज लड़ाई मारेन देखरो छ कन घबरागो। म देव कोनी, म आचो करसु कोनी कन को। सीरिया राज लको जको उतरम एलीशार वासु, लपण वो उतरम राजेने दिने। जना वो उतरमेने देखताणी घबरागो, चमकगो। म आचो करुचु कन कजको आदमी कुणी छ के? म आचो करुचु कन आदमी कतो ओमा काई को ढोको रच कन हापण जनाज मालम करलेणो। लपण एलीशा आचो करचे, आचो करेवाळो एलीशा कोनी, एलीशारो देव। अत हरदे रकाड़लो, एलीशा देवेती छ जको आदमी, वो भक्तिदार, देवेर भक्ति मा रेवाळो। अत इस्राएल राज केरो छे, म आचो करसु कोनी कन केरो छे, लपण एलीशा केरो छे, मार देव आचो करच कन केरो छे। इस्राएल राज वो उतरमेने वांचताणी चमको, घबरागो। सीरिया राज एरवड़ेती ओर उंपरे व्यार करना आवच काई को कन केलेरो छे। जना एलीशा को, वन मा ढई मेल कन को। जना नयमान वो रथमेती घोड़ेवती आन एलीशार घरेर दरवाजा कन हुबो जना एलीशा एक आदमीर वड़ीती वन खबर केमलो। काई कन कतो, तू योर्दान नदीने जान 7 हप्ता होंगोळी कर, जना तार जीवड़ा फरहाटो आचो वेन तू शुद्धि वेची कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ई नयमान उत्तर मलकेती आयो जको आदमी सीरिया मलके वाळो कतो इस्राएल वाळेना डर लागचे, डरज रचे। सीरिया व्यार करना आवतो इस्राएल वाळ हुबर सकेनी, जीतन आ सकेनी। लपण एलीशा केरो जको वाते कतराई को नाळी वेन छे। 7 हप्ता योर्दान नदी मा डूब कन केरो छे। हनु एलीशा केरलारे नयमानुने पक्को रीस आन पड़ो। एलीशाने केन कुकन देखणो को मालम छेनी के, काई लेको करेन जू वाते करच के, मन घरे मा आजो कन सदा को कोनी, मन मोटपण सदा किदो कोनी कन नयमानने रीस आन पड़ो। एलीशा भक्तिदार ओर आदमी उती मेलताणी खबर केमलेताणी उंदेर पाळतीज राजेती केरारो छे, योर्दान नदी मा डूब कन केरो छे, जना नयमानने रीस आन पड़ो। दिमो राजेर ग्रंथ 5मो हंसो 11मो हारीती। जेर वासे नयमान रीस करन हाटो जातो को, ऊ मा ढई आन हुबरेताणी ओर देव छ जको यहोवा देवेर नामेर वड़ीती ओर हातेने रोग छ जको जागे पर मेलताणी खोड़ रोगेने आचो करच काई को कन म केलदो। कतो राजेर सोच हनु रे। हनु केल्दो ई। भाईबंदो, नयमान गर्रावाळो वोने एलीशा समोर दिटो कोनी कन केलोरो छ अते। लपण देव नयमानुर खोड़ रोगेर बराबर ओर गर्रान सदा आचो करनो कन देखरो छे। देव तोने रखणो कन केल जना देवेने खातर छेनी जको से खराबीने, तारमा छ जको से पापेने ऊ छेटी करछे। गर्रा कन क जको देवेने दसे काणी सदा खातर रेनी। देव प्रेमेवाळो, ऊ आचेनज प्रेम करछे, खराबीने छेटी करछे। खराबीने छेटी करेनी जको आचेन सदा प्रेम कर सकेनी। तू तार बेटबेटाउने प्रेम करची। तू प्रेम करो जको तार बेटबेटाउने कुणसी साप काटेन आयो केले, न तो यांडो कोतरा काटेन आयो केले, जना तू कांई करची? वो कोतराने सापेने मार नाकने देखची कोनी के? हनुज देव आदमीने प्रेम कररो छे, जेर वासुज आदमीमा छ जको पापेने देव छेटी कररो छे। सामेतल ग्रंथ 6मो हासो 16मो हारीती 19मो हारी लगु। यहोवा देवेने खातर छेनी जको छो छे, सात सदा वोन छेटी छ जकोज वो कांई कतो गर्रार नंजर, गाळी द जको जीभ, कांई पाप किदे कोनी जेने मार नाक जको हात, खराब मान सोच, सोचेर दल, कीड़ करेने जल्दी जाव जको पगे, छेनी जको लबारी जोड़न, लबारी गवाही बोलेवाळ, भाईबंदुर वच्चे झगड़ो वटाड़ेवाळ। देव गर्राने असल सदा खमेनी। गर्रा कन क जको मोटो पाप वेताणी छे। याकूब पत्रिका 4मो हासो 6मो हारी कांई केरी छ कतो देव गर्रावाळेने हटान निदान छ जेने कृपा दछे। गर्रा आदमीने नास करनाकछे, नासेमा चलावछे। सामेतल ग्रंथ 16मो हासो 18मो हारी। नासेर आंगे गर्रा चालछे, पड़जायेर आंगे बड़ाईर मन चालछे। उजी सामेतल ग्रंथ 11मो हासो 2मो हारी। बड़ाईर लारे अवमान आवछे, निदानती रजेर लारे ज्ञान आवछे। कतो उंदे ढें ज्ञान छे। सामेतल ग्रंथ 29मो हासो 23मो हारी। जेर गर्रा वोनज कमती करछे, निदानती रेवाळो मोटपण पावछे। भाईबंदो, देव कांई वासे गर्रान छेटी कररो छे? गर्रा कन क जको ओर वूज देखलेताणी बड़ाई करछे, मज मोटो कन ओरमा वूज केऊ करछे। जेर वासुज रोमा पत्रिका 12मो हासो 3मो हारी हनु केरी छे, ओर वूज केलेरो जेती जादा न केलेनो जूं देव एक एकीने हासो पाड़न दिनो जे विश्वासेर मापेर नई, ऊ आचो अक्कलदार नई रेणो कन, वोन वूज केलेनो कन, देव मन दिनो जे कृपार वडिती तमेन छ जे सेन केरो छूं। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, तार कन तूज घणो केलेरो छी कांई को, तार छ जको देखताणी सेन कमती देखरो छी कांई को? आज तोन छ जको से सदा कतेती आयो, कुण दिनो, एक हफ्ता सोच कर। सैतान गर्रार वडितीज कांई छेनी जूं वेगो, नासेमा गो। एदोम गर्रार वडितीज नास वेगो। आदमीर गर्रा देवेती विरोध वेन छ जको आदमीमा से रेवासु लपण गर्रा रेर छेनी, बड़ाई रेर छेनी, जे रतो आदमी ऊंचा आयरो वेनी कन क जको सत्यने आजेर दाड़ो तम सेवेन मालम करलेणो। फिलिप्पी पत्रिका 3मो हासो 7मो हारीमा पौलु भक्तिदार केरो छे, पण कुणस कुणस फायदो रखो, उंदेन अबे क्रिस्तुर वास नुकसानेर नई केलोर छूं कन पौलु केरो छे। फायदो छ जको देखताणी गर्रा करेवाळ वार्षिक छे। पौलु वन छ जको से सदा पेंटार नई छ कन केरो छे। येसुने गर्रा कतो पड़ेनी। येसुने विश्वास करलिदो जेर पछे तारमा गर्रा रेर छेनी, गर्रार वडिती तूज नासेमा जायची। नयमानुने कतराई को मोटपण छे, लपण ओरमा छ जको खोड़ रोगेर वडिती कांई छेनी जूं वेगो। देव नयमानुने आचो किदो, ओर खोड़ रोग डगरगो। नयमान एलीशा ढें आयो जना एलीशा घरे मांयती बार आन नयमानेर रोगेर उंपरे हात मेलताणी वोन आचो करतो, वोन मतम कन नाम। एलीशा तेल लताणी वोन आचो किदो वतो नयमान खुशी करतो कांई को? हनु हात मेलताणी कांई कांई को कर करताणी कांई को करेरो आचो ऊ आचो कोनी। देव तोने आचो करछ कतो ऊ तार मोट विश्वास वेताणी छे। विश्वासमेर वडितीज हापण आच वेरेचा। देव तार गर्राने रास उंडीमा खोदन बूर दछे। देव तोने आचो जतन करछे। तोन आचो कररो जको आदमी कोनी। आदमीन सेने देव छ जको येसु क्रिस्तुज ऊज आचो करेवाळो मोटो डॉक्टर। एलीशा को जको वातेने नयमान रीस करन हनु केरो छे, दमस्कुर नदीवो छ जको अर अबाना, पर्पर, इस्राएल मलकेमा छ जको से नदीवूती मोट आच छ जको कोनीके, उंदेमा होळी करताणी शुद्धि उनीके, आचो उनीके, कन केलेन रीसेती हाटो डगरगो। लेबनोनुर नदीवो भारी सुरती छ जको योर्दान नदीवोमा कांई छे? ये नदीवोती दमस्कुर नदीवो आच कोनीके, कन केलदो ई नयमान। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभुर सिलवा ढै आयेने वारसेक आदमी आंग पाचा कररे छे। सिलवा कतोज मोटपण वेताणी छे। येसुर सिलवामाज से आसीजे विंटान छे। एलीशा मन समोर दिटो कोनी कन वन वूज नयमान मोटपण करलेरो छे। हनु नयमान रीस करन हाटो फरन जावतो रजना ओर सेवकेउमा एक सेवक को, बापू, ऊ भक्तिदार कुणसीती एक मोटो काम कर कन तोन कोवतो तो करतो, लपण होंगोळी करन आचो व कन कजोको वात ओती आच कोनीके कन को। जना नयमान जान देवेर भक्तिदार कोजू योर्दान नदीमा 7 हप्ता डुबो जना ओर जीवड़ा नानक्या बाळार जीवड़ार नई वेगो, ऊ आचो वेगो। आजेर दाड़ूमा देवेर रक्षणार आच खबर सारी मलक प्रचार वेतो रजना हापण सामळन विश्वास करनो अतराज तम करेर काम। नयमान अब आचो वेगो, ओर खोड़ रोग डगरगो। जना नयमान ओर आदमीवूती सदा देवेर भक्तिदार ढै आन ओर मुणाग हुबरेन को, दया रकाड, इस्राएलेमा छ जको देव तपन सारी जगेमा उज्जोको देव छेनी कन म वळकुचु। अब तू तार दास्या छ जको मा ढैंती इनाम लेलेणो कन को। जना एलीशा को, केर आंगणेमा म हुबरेन छूं को, इस्राएलेर देव छ जको ओ यहोवा देवेर जीवेर स्वागन, म कांई लूनी कन को। जना नयमान वन कतराई को नौरा कीदो, इनाम लेला कन को, लपण ऊ लिदो कोनी। नयमान 7 हप्ता डुबो, सातमो हप्ता डुबो जना ऊ आचो वो। भाईबंदो, देव कोजुं करनो, 7 हप्ता डुबणो कतो, 6 हप्ता डुबताणी छोड़ दिनो वतो, ऊ आचो वनी। देव कोजुं करनो। जना नयमान को, यहोवा देव तपन काटेर भोगणे, उजी दूसरे भोगणे, उजी दूसर देवताउने म भेट दुनी, भली दुनी, दी गद्दियो पाड़े जतरा धूड़ तार दास्या छ जको मने देर छेनी के, मार मालिक धोकेने रिम्मोन गुड़ीमा जान मार हातेर उंपरे अड़का जना म रिम्मोन गुड़ीमा नमस्कार करू तो ये खबरेर कारणे यहोवा देव मने माफ करिये कन को। जना एलीशा को, शांतिती जो कन को। जना नयमान एलीशा ढैंती थोड़से घणमेसी डगरगो। नयमान आचो वो जेर वासे एलीशाने इनाम देणो कन दिटो, लपण एलीशा ओ इनामने लिदो कोनी। जना एलीशार सेवक छ जको गेहाजी केलदो, हातीमा आयो जको इनाम हनु आताणी डगरगो कन केलेताणी गेहाजी दुख पड़ो। हनु दुख पड़न नयमानुर लारे लारे धांसन गो। नयमान ओर लारे धांसन आर जको गेहाजीन देखताणी ओर रदमेर उंपरेती उतरन वन भळताणी कोशलेती छी कांई कन पूछो। जना ऊ को, कोशलेती छूं कन को। हनु केन ऊ केरो छे, मार मालिक छ जको एलीशा मार वड़ीती ई खबर केमलो, भक्तिदारुर चेलौमा दी मुट्यार एप्राइमेर अड़बी मांईती अबज मा ढै आन छे। जेर वासु तू उंदेर वासे 304 किलो रूपो, दी जोड़ा लता द कन केताणी छ कन को। जना नयमान को, तोन खातर वतो दी अतरा रूपो लेला कन नौरा कीदो। दी संचीमा रूपो भरन दी जता लता देन ओर दी सेवकेर पाळती देमलो। गेहाजी आसा पड़ेवाळो ओर घरेमा ओ मालेन मेलेताणी उंदेन बूर देन ओती आयजने हाटो रवाना कीदो। जना ओ डगरगे। गेहाजी ओर मालिक एलीशार मुणागे आयो जना एलीशा को, गेहाजी, तू कतेती आयो? जना गेहाजी कचे, म कती सदा गो कोनी कन को। जना एलीशा को, नयमान ओर रदमे उंपरेती उतरन तार समनक आयो जना मार मन ताती सदा आयो कोनी के? कमालेने ई वकत के नयमानुने आयो जको खोड़ रोग तोन तार वेलेवाळेने हर घड़ी रच कन को। जनाज ओज घड़ीमा ओज वक्ते परे गेहाजीने वसे सरीको धोळो खोड़ रोग आन पड़ो। जना ऊ ओ ढैंती बार डगरगो। गेहाजी ई से सदा केनी मालम वेर छेनी कन केलदो। एलीशाने मालम छेनी जूं धन कमालणो कन आसा कीदो दिटो। लपण देवेर आंकीमा गो कन छ जको कांई सदा छेनी। नयमानुर पाप गर्रा वेन छे। ऊज गेहाजीर पाप आसा पड़ेरो वेन छे। केरी आसा करेर छेनी, छ जको दे कन खुशी करनो देवेन महिमा करनो, देवेन स्तुति करनो, जनाज प्रभु हापणेन छजेमा घणो करच, कतराई को आशीष दच। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, गेहाजी किज्जुको कामेन दिटेके एक वडी एलीशाती लबारी किदो। एलीशान मालम छेनी जूं धनेन गोळा करलेणो कन, धन कमालेणो कन आशा पड़ो। लेपण कांई वो, धनेर बदले खोड़ रोग आयो। ए खोड़ रोगेती ऊ ओर वेलीवाळ से सदा हर घड़ी रच कन देवेर भक्तिदार छ जको एलीशा को। हनुज धनेर आशाती कुणी रोतो, धन तमेने कतराई को नासेमा चलावच कन, आपतीमा लावच कन, छ जको धनेने देवेने देताणी, देव द जको भरपूर शांतिने आशीषने पावो कन प्रेमाती मालम करू छूं। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाये। आमीन।